कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ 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 कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्।
ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि
तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्। ॐ कृष्णवर्णै विद्महे दण्डधरायै धीमहि तन्नो बर्हिः प्रचोदयात्।